हैप्पी दिवाली। जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल साक्षी सीजी व्लॉग में। तो संगवारी हो, आप मन ह देख सकत हो मोर पीछे बैकग्राउंड ला, दिया जलात हे, है ना। आज दिवाली हरे, हैप्पी दिवाली जम्मो संगवारी मन ला। भाई दिया जला के ऊपर से आत हे अभी। जम्मो संगवारी मन ला दिवाली के गाड़ा गाड़ा बधाई एकदम। तो एक ठो बस दिया लेके जाथस रे। ये देखो मोर भाई मन, हाँ, आज सब ला सजा, हमर दिखत हे मस्त। अउ रंगोली मन में डाले हस। ये देखो मस्त ऊपर भी एकदम जगमग जगमग करत हे हमर घर द्वार हा। तो सब कति दिया जल गए हे पूरा। अउ ये मन हा भी फटाका, आज तो प्राय प्राय सब काम ला मोर भाई मन ही करिस हे। अब मोला बच गई सिर्फ पूजा करे बर, तो मैं हा पूजा वूजा कर लेथों। ये देखो, एक आवा मेरे टॉप 10। का? Top tiger. Top tiger. पता है कौन है? ए, बड़े बड़े मत फोड़े करा रे। तो मोर पूजा पाठ हो गए है ना, आज ऊपर करे हैं, काबर कि कल नीचे मा व्यवस्थित नहीं हो पाइस हे तेकर सेती, तो आज नीचे मतलब ऊपर पूजा पाठ हो गए है फाइनली। अब तोरण ला लगाना बाकी है, पत्ता के तोरण बनाए हैं मन हा। तो चलो एला बाहर में लगाही अभी हमन के गेट के बाहर, काबर कि पूजा होए के बाद लगाथन हमन हा तोरण ला। हाँ, काटे तो है, लगाबे ना, चल बांध देना अभी ये करके। हाँ, वैसने करके ऐसे कर दे। छत में चलथन। अउ मैं एला घिल्लत ले पहिने है ना, तो रेंगे नहीं सकत हूँ। छत के व्यू आप मन ला दिखात हूँ मोर मस्त। ये मैं चले नहीं सकत हूँ संगवारी हो मैं। हाँ, ये देखो संगवारी हो, लाई बूंदी सब पैक होथे, नारियल भी। ये रही हो। ए, दिया नहीं बुझा, मत बुझा, मत बुझा दिया ला। ओ, का मिली तो? जोर से हैप्पी दिवाली। हाँ, फोटो खींच। नया कपड़ा कैसे नहीं पहनना रे? काय पहिरबे, फटाका फोड़े में मजा आथे कि दे? एला देखा, एकर इल्ली गिरी ला। आज हमन सुरसुरी जलाथन, फटाका बहुत कन फोड़ डारे हन जी। हाँ जी, संगवारी हो कह दे। संगवारी हो। आ देख, देख, फटाका फोड़ाई हा। प्रसाद। मेरे तुम्हारे सबके लिए हैप्पी दिवाली। ऐसा में क्या तो पुट्ठा चलो के। ए, ये रंगोली खराब नहीं करने का बच्चू, इधर आ, इधर आ, इधर आ। फटाका दिवाली नहीं कहा, हैप्पी दिवाली की मूर्ति नो मत फोड़ भैया, कपड़ा गंदा जल जाही। हैप्पी दिवाली। हाँ भाई मन रे। नहीं, इतकी बड़का नहीं है, फटाका भाग, फूट तो दे। अच्छा। सब लोग खत्म कर, तुम कत्ता बड़के फोड़ा था रे? संझा कत्ता बड़के तुम फोड़ा था, मजा आत हवा। ना, ना। हाय। अब मोटा लगते रे। चला, चलो। त संगवारी हो, पीछे म मोर भाई मन हा खेलत हेवय, खेलत हे बोलता का, फटाका फोड़त हे, है ना। लेकिन मैं सोचे कि अभी कुछ मीठा बना लेता हूँ करके, खाना सब्जी तो अभी बने नहीं है, लेकिन मीठा बनाना जरूरी हेवय, आज दिवाली है तो। तो मैं सबसे पहले सेवई बना लेता हूँ, ओकर बाद मिलता हूँ, ठीक। हमन हा ज्यादा झन तो नहीं है, है ना। कति होही पिन हा? मैं ते अभी सेवई बनात हँव ना, बाद में हो जाहूँ फटाका फोड़े ला। तेला बन जाए। लाइक एंड सब्सक्राइब ठोक दीजिए। दादा। हाँ, आ देखो संगवारी हो। हाँ, लाई वितरण एक तो लाई ला वितरण करे आए ना। हाँ, दे। यूट्यूबर ला देथन। यूट्यूबर ला देथन, फिर राज के घर देखो इतना सारा प्रसाद। इंस्टाग्राम में डाल दे। हाँ, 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 इंस्टाग्राम में डालहूँ, फेमस हो जाहूँ कहथे। अभी लिस्ट तुहर में होगे पूजा रे। हाँ। पूजा हो प्रसाद बांटे ला। दिखा प्रीति आज लहंगा पहने है, वाह। हीरोइन। हीरोइन एकदम मस्त दिखत हस प्रीति। छा गई तुम तो। ओवन पूरा रेडी। फिर मैं एकर बाद चना मना जो है लाइट है गोल हेवय, तेकर से फिर मैं हा अम्मा जाबो। फटाका फोड़ दी। कोनो फोड़ी से? कोनो फोड़ी बता। फटाका डरात संगवारी हो, तेकर वजह से भागत आइस ना, नाक वाक ला पोछा दे, पोछ, नाक ला पोछ। हाँ, फटाका डरवा देथे। चल सब्जी बनाबो हमन हा। एमे तेल पैकेट ला काट लेथन, ठीक? ये देखो हंसिया धरे हे। मैं काटा देता है, गिरा डालबे, ठीक है? तो रेडी होइस हेवय हमन के वो हा, बोलना चाहिए सेवई है बन के। अब मैं हा चना सब्जी बनाहा अभी। तो कहाँ चल दिस? अभी रात के 8, 8:30 होथे। मतलब दिवाली पूजा हो चुके हे। अब हमन हा जाबो रोशनी मन के घर, थाली ल धरत नहीं बनत यार। रोशनी मन के घर काली पूजा होही रात के 12 बजे के बाद न रे। दाइयो हर हेवय, हमन हा जात हन वहाँ पूजा आरती करे बर, है ना। दाई भी रेडी हो गए हे, दिखा। ए आरती के थाली अउ समीर उमीर सब। हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली। ए रात के होही। मोर चप्पल पहन के नहीं आए, पूरा गोड़ ह मोर गड़ गे। संगवारी हो, हमन आ गेन, है ना, उहाँ ले। दे, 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 एक प्रसाद, दो प्रसाद, तीन, हैप्पी दिवाली, हैप्पी दिवाली, सब कोई ला हैप्पी दिवाली। आ दाइयो प्रसाद हर क्या देखो, ये तो रोशनी मन घर के, हाँ, रखे रही ना। दे। अउ कोन आत हवा? जल्दी जल्दी आवा। हैप्पी दिवाली, हैप्पी दिवाली, हैप्पी दिवाली। हाँ, इतना सारा प्रसाद हो कि मैं धरे नहीं सकत हूँ। देखो रे, देखो संगवारी हो। ए छत में जाओ। अरे मैं बिना रेंगे नहीं सकत। हाय, चला, हम बड़े वाला फटाका ल फोड़बो संगवारी। जाथे वो देख ना अपन। हाँ, अरे मत, अंदर में कुछ नहीं है रे। ए कति में ले फूटही। हाँ, हवय, हवय, थोर थोर हवय। काय काय? ले, इधर मस्त जलत हे अनारदाना हा। इसे खतम हो काय? मत जाबे तीर मा, एक आध ठे बचे होही तब सब चल दी। खतम हो गए। एक ठो जलाथा तो सब चल दी। हाँ, त चल गए। चला नीचे आ। हाँ, आगे, बात के आगे। बता ना। बहुत सारा फटाका वटाका फोड़ डरेन, लेकिन वीडियो रिकॉर्ड करे से अच्छा है कि मैं एंजॉय करा जाए। ऐसे करके अंधेरा में कुछ दिख तो भी नहीं से, यहाँ भी लाइट है पर ए दे, लाइट है जस्ट, दिन भर परेशान। प्रसाद खा लेथों, प्रसाद हमन के सब कोई के पूजा है, वो मिठाई, लड्डू, बड़ा पूड़ी है ना, तो पहले खा लेथों मैं। हाँ, कुछ खाए नहीं हो संगवारी हो। मैं हाँ खाना खाहूँ चना आलू अउ बड़ा मा। तो वीडियो I hope आप मन ला पसंद आइस होही, लाइक कर दो, सब्सक्राइब कर दो।